तो हो के बनइबो गेरानिया ढोही के अनाथुनिया कागे ई चेहरा पर 12 बजैले हैं का होलोगे दूर रहता अनेरे झगड़ा उगड़ा हो जी। काहेला बिना छिलल कपार गरमैले बाड़ुआ भोरही से मुंह लटकैले बाड़ू हई देखो तार नीटवा धोके कपार फोड़ दे भगो मौगी काहे हखी परेशानी में बैठल ही रूस के पलानी में बोल का होला ए जी हटी ना हमरा वैसे मौगी काहे हही परेशानी में बैठल ही रूस के पलानी में हंसही तक तना प्यारी लागेला हगे प्यारी लागेला सैया किन दोना हला का ना एती साड़ी में देह भारी लागेला सैया किन दोना हला का ना एती साड़ी में देह भारी लागेला किन मिले राजा पहिनी कुआर में कैसे कैसे रही पिया बोला ससुरार में हो जी लाडो बेटी पतोह के सीख ले रहनिया अभी तू ही नया नोहर कनिया तनी को न ठीक तोहर गाड़ी लागेला हाथे गाड़ी लागेला सैया किन दोना हाला का ना एती साड़ी में देह भारी लागेला सैया किन दोना हाला का ना एती साड़ी में देह भारी लागेला सड़िया सजनामा पिंटू विद्यार्थी चले कैसे जिया गानामा मुझे बहुत प्रॉब्लम होता है राजा जी तनी समौगी दे दे समाइल अच्छा न लागा हम तोहर खिसियाइल बिल्डर के बात का बेकारी लागेला हाँ बेकारी लागेला सैया किन दोना हाला का ना एती साड़ी में देह भारी लागेला सैया किन दोना हाला का ना एती साड़ी में देह भारी लागेला अच्छा चल ना मन तो किनिए देता नहीं चल